सकन के माही डाउर सकती में कमी कौन रह गइल भगती में। हाँ हाँ सकन के माही डाउर सकती में कमी कौन रह गइल भगती में। सोचल सपनावा में लागल गारदा, सोचल सपनावा में लागल गारदा। 15 पदी से पूजा कइनी भूखनी नवरातर, तब काहे देलू बकलोल मारादा। पूरल नहीं माई हो हमार सारा। म्यूजिक बाय सानी नितेश। पूरल नहीं माई हो माई हो डीजे विकास महिला कला सीतामढ़ी। बड़ी सेवा पैया कइनी माई के चुनरिया चढ़ैनी, तब काहे दुर्गा मैया निमन न सैया पैनी। बड़ी सेवा पैया कइनी माई के चुनरिया चढ़ैनी, तब काहे दुर्गा मैया निमन न सैया पैनी। फाके लजा के रोज तुलसी जहरदा, 15 बड़ी से पूजा कइनी भूखनी नवरातर, तब काहे देलू बकलोल मारादा। पूरल नहीं माई हो हमार सारा। म्यूजिक बाय सानी नितेश। डीजे विकास महिला कला सीतामढ़ी। हो चरण बानी दुखी बाद हम बानी, ब्रजेश बिहारी नाही तई को पसन बानी। धो चरण बानी दुखी बाद हम बानी, ब्रजेश बिहारी नाही तई को पसन बानी। सनी पटेल देवदा घरे उतह पाटना, 15 बड़ी से पूजा कइनी भूखनी नवरातर, तब काहे देलू बकलोल मारादा। पूरल नहीं माई हो हमार सारा। स्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।